जय डुग्गर, जय डोगरा, जय मां डोगरी। दोस्तो, केह् हाल चाल तुं'दा सारें दा? अज्ज इक बारी परतियै हाजर होइयै तुं'दा लौह्का भ्राऽ तुं'दे समक्ष, कोई सच्ची ते कोई कोरी गल्ल लेइयै नेईं। अज्ज लौह्के हारे ब्लॉग दी अस शुरुआत लग्गे आं करन। अज्ज अस ऐसी जगह आए दे आं, तुसेंगी अज्ज ऐसी जगह दसगे साढ़े जम्मू दे बिच। एह् तुस जेह्ड़ा सामनै पिच्छें नाला दिक्खा करदे ओ, असें अग्गें अजें जाना ऐ। असें जिस जगह जाना ऐ, ओह्दा नांऽ ऐ परमंडल। परमंडल दी अस बी तुसेंगी पूरी मान्यता ते पूरा अस तुसेंगी दस्सने दा प्रयास करगे। जुड़े दे रवेओ इस ब्लॉग दे आखरी बेल्लै तक। अस इ'यां गै लंघा करदे हे ते असेंगी एह् शैल जगह लब्भी गेई ते दिलै च सोचेआ, महैं, चल भाई, अपने भ्राएं, भैनें, सज्जनें, मित्तरें गी इत्थूं दा थोह्ड़ा हारा नज़ारा दस्सी ओड़चै। साढ़े जम्मू कश्मीर ते मता गै शैल ऐ, सारियां जगहां शैल होंदियां न, पर इत्थुआं दा जेह्ड़ा तुस मता गै शैल नज़ारा, नैचुरल, कुदरती ब्यूटी, शैल जगह तुस दिक्खी सकदे ओ। साढ़े यूट्यूब, फेसबुक पेज दे माध्यम कन्नै। हून अस पुज्जी गे परमंडल मोड़। परमंडल मोड़ पिच्छे रेही गेआ, अस पुज्जी गे परमंडल। एह् ओह् जगह ऐ, आपूं तुसेंगी अस पूरा दसगे, जुड़े दे रवेओ। एह् मंदर आई गे न, एह् दिक्खो जी, एह् आई गे मंदर। अस हून तुसेंगी पूरा दस्सने दा प्रयास करगे इत्थुआं। एह् आई गेआ परमंडल। परमंडल दी खासियत, मान्यता एह् ऐ, एह् जेह्कड़ी तुस एह् दिक्खा करदे ओ खड्ड, एह् खड्ड निं ऐ। एह् जेह्कड़ा तुस पानी दिक्खा करदे ओ, बगा करदा ऐ, एह् पानी निं ऐ, एह् गंगा मैया ऐ। एह् तुस दिक्खी सकदे। दिलै च सोचेआ कि एह् दकानां बी तुसेंगी दस्सी लैचै। एह् भ्राऽ होर जा करदे न साढ़े अग्गें अग्गें। इत्थुआं दा लौह्का हारा बजार ऐ, कोई ज्यादा बड्डा बजार निं ऐ, लौह्का हारा बजार ऐ। अस जा करदे आं, एह् दिक्खी सकदे तुस। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। सकदे मंदर परमंडल अस आए दे आं ते इ'यां गै आए हे ते फ्ही दिलै बिच सोचेआ अस ओह् जगह बी दस्सी लैचै अपने भ्राएं, भैनें, सज्जनें, मित्तरें गी। और एह् दिक्खी सकदे तुस सामनै भिंडियां, एह् पता निं किन्ने जमाने दियां, किन्ने ब'रे दियां एह् भिंडियां कुतै बनी दियां होनियां न, पता मिगी बी निं ऐ। कोई असेंगी इत्थुआं दा लोकल भ्राऽ भाई लब्भग ते अस जरूर उ'नेंगी पुच्छगे, पुच्छने दा प्रयास करगे। हर हर महादेव, ओम नमः शिवाय। एह् आ गेआ जी श्री राम मंदिर। जय श्री राम। एह् दिक्खो जी, एह् जेह्ड़ियां एह् मूर्तियां बनी दियां न, एह् तुस दिक्खी सकदे, एह् पता निं किन्नियां परानियां कुतै मूर्तियां होनियां न बनी दियां। ओह् दिक्खी सकदे तुस सामनै। जय श्री राम, जय श्री राम। जित्थें तकर असेंगी प्रयास थ्होग दस्सने, अस तुसेंगी जरूर दसगे। गलांदे न एह् कोई बड़ा गै बड्डा देव स्थान ऐ। एह् तुस दिक्खी सकदे, जय श्री राम जरूर लिखेओ। एह् तुस दिक्खी सकदे सामनै हनुमान जी हुंदी, गणेश जी हुंदी मूर्ति बनी दी ऐ। सॉरी, माफ करेओ मिगी। और सारें कोला बड्डी चीज एह् दिक्खो, पता निं कदुएं दियां परानियां इत्थै दियां मूर्तियां बनी दियां न। मतलब, में पैह्ले बारी ना एह् मूर्तियां दिक्खा करना, इन्नियां ज्यादा बनी दियां हैन, दिक्खी दियां मतियां सारियां न, मगर एह् कुछ ज्यादा गै मूर्तियां लब्भा दियां न। दिक्खियां, पैह्ले बारी में दिक्खी, इ'यां परेशान होई गेआ थोह्ड़ा। उ'नें गलाया कि एह् परिक्रमा ऐ, इत्थुआं लंघियै जरूर औना। एह् तुस दिक्खी सकदे। और एह् इत्थै आनियै ना मिगी बड़ा गै ज्यादा, मता गै ज्यादा सकून थ्होएआ ऐ। और इस बक्खी बी तुस दिक्खी सकदे, और इस बक्खी बी तुस दिक्खी सकदे, छड़ियां तुसेंगी मूर्तियां गै दिक्खने गी लब्भनियां न, और किश निं लब्भना। एह् दिक्खो जी, हर हर महादेव, ओम नमः शिवाय। एह् तुस दिक्खी सकदे सामनै मूर्तियां। जय हो, हर हर महादेव, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हां, इत्थुआं दा तुसेंगी असें पूरियां मूर्तियां दस्सी ओड़ियां न। एह् साढ़ी जेह्ड़ी ऐ परिक्रमा पूरी होई गेई ऐ। पूरा एह् इत्थै आखदे 84 दी जेह्ड़ी जूनी दी ना कटोंदी ऐ, इत्थै जेह्ड़े परिक्रमा करी ओड़दे न, 84 लक्ख जून जेह्ड़ी ऐ इत्थुआं कटोंदी ऐ। आहो, एह् आई जगह। हर हर महादेव, ओम नमः शिवाय। यो। एह् आई गेआ पराना मंदर शिव जी दा, हर हर महादेव। और एह् चीज दिक्खी सकदे, नंदी, बैल दी सुआरी, एह् तुस दिक्खी सकदे। हून असें इत्थुआं करी ओड़े दर्शन। ठीक ऐ दोस्तो, एह् तुस दिक्खा करदे ओ सामनै, एह् आई गंगा मैया। हून अस थल्लै तुसेंगी पूरा इत्थुआं दस्सने दा प्रयास करगे, पूरी कोशिश करगे। एह् तुस दिक्खी सकदे, इन्ने ज्यादा इत्थै मंदर बने दे न। एह् दिक्खी सकदे तुस, में उप्पर आया दस्सने वास्तै तुसेंगी स्पैशल, भ्राएं, भैनें, देवियें, सज्जनें गी। एह् तुस दिक्खी सकदे ओ, फ्ही बी में उप्पर जाइयै जाने दी पूरी कोशिश करगा। भ्राऽ होर साढ़ा इंतजार करा दे न थल्लै। ओह् तुस सामनै लैन दिक्खा करदे ओ ना, उत्थुआं लेइयै ना इत्थै तक्कर पूरे मंदर गै मंदर न जेह्ड़े उप्पर बने दे न। हून अस थल्लै जा करदे आं, इत्थै आए हे अस, में चल दस्सी लैन्ना, मंदर बी दस्सी लैन्ने आं। ओह् जेह्ड़े तुसेंगी में थल्लोआं दस्सा करदा हा ना, एह् उ'ऐ मंदर न, होर कोई मंदर निं ऐ। इत्थुआं शुरू होंदियां हियां पिंडियां, जेह्ड़ियां में तुसेंगी पैह्लें दस्सियां हियां ना, एह् तुस दिक्खी सकदे। इत्थै एह् पता निं किन्नियां कुतै परानियां पिंडियां बनी दियां न, अज्ज कोला पता निं किन्ने सदियां साल पैह्लें दियां। एह् ते मिगी बी पता निं ऐ, पर एह् तुस दिक्खी सकदे सामनै। इत्थै अस गेदे हे, इत्थै असें दर्शन कीते शिव शंकर विश्वकाशी नाथ जी हुंदे। ते हून अस जा करदे आं बापस। एह् तुस दिक्खो, प्राचीन मंदर राधा कृष्णा। हून अस राधा कृष्णा जी दे मंदर जन्ने आं, दस्सी लैन्ने आं तुसेंगी बी इत्थुआं दा जेह्ड़ा राधा कृष्ण जी हुंदा मंदर ऐ। हून अस जा करदे आं थल्लै। इत्थुआं जंदे न, खबरै कुत्थुआं जंदे न, मिगी बी पता निं ऐ, मगर एह् मिगी लग्गा करदा एह् परिक्रमा ऐ। इत्थुआं अस कट्टियै, सच्चें टुरियै जाना पौंदा इत्थै। विश्व काशीनाथ निं ऐ, एह् आई गेआ जी राधे कृष्णा जी हुंदे मंदर। एह् बने दा जय श्री राम, जय राधे राधे, राधे कृष्णा जी हुंदा एह् मंदर ऐ। तुसेंगी असें एह् बी मंदर बी दस्सी ओड़ेआ, भ्राएं, भैनें, देवियें, सज्जनें गी। ते हून इत्थै बी होर बी कोई मते ज्यादा मंदर न बने दे। हून एह् मंदर कैह्दा ऐ, एह् बी दिखचै भला। हां जी, एह् मंदर बी माता रानी दा मंदर ऐ। जै माता दी, जै माता दी। एह् मां वैष्णो देवी जी हुंदा मंदर बने दा ऐ। हून अस अग्गें दस्सने आं, अग्गें केह् चीज ऐ। अज्ज साढ़ी पूरी कोशश ऐ, जिन्ने बी मंदर हैन इत्थै लौह्के लौह्के, एह् अस तुसेंगी, एह् दिक्खी सकदे तुस सामनै शिव शंकर, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। एह् तुस दिक्खी सकदे सामनै नरसिंह जी। भाई, एह् नरसिंह पांडे ऐ ना? हां जी, नरसिंह पांडे जी। एह् बी तुस दिक्खी सकदे ओ। एह् नरसिंह जी हुंदा मंदर ऐ। एह् बी मते गै ज्यादा शक्तिशाली न। और एह् बी तुस दिक्खी सकदे, ओम नमः शिवाय। हून अस चले आं तुसेंगी इक चीज दस्सने गी। एह् तुस दिक्खा करदे ओ ना, अज्ज असें भ्राएं, भैनें, देवियें, सज्जनें गी ना इत्थुआं दी मान्यता ते चलो थोह्ड़ी बहुती असें दस्सी ओड़ी, जिन्नी जिन्नी असेंगी पता ही। इत्थुआं दी मेन चीज केह् ऐ, बक्खरी गल्ल ऐ, नजारी एह् ऐ, एह् तुस सामनै दिक्खा करदे ओ। बीर जी, तुस पकड़ेओ कैमरा, हून तुस दस्सेओ कि में बिल्कुल सिद्धा सूटेबल रक्खेआ। ठीक ऐ, एह् ओह् जगह ऐ इत्थै गंगा मैया। हून अस तुसेंगी इत्थै ना सामनै लाइव गंगा मैया दे दर्शन बी करागे। आओ साढ़े कन्नै। और ओह् तुस सामनै दिक्खा करदे ओ ना लकड़ियां, इत्थुआं दी सारें कोला बड्डी मान्यता एह् ऐ कि जेल्लै बी इत्थै कुसै दा संस्कार होंदा ऐ जां कुसै दी मौत होंदी ऐ, ते भाई सूटेबल रक्खना, क्या करना ऐ यार? हां, इत्थै जेल्लै बी कुसै दी मौत होंदी ऐ, इत्थुआं दियां जेह्कड़ियां हस्तियां न, हरिद्वार लेइयै नेईं जंदे हैन। ओह् इस बास्तै इत्थै गंगा मैया आपें गुप्त आई दी ऐ। एह् जेह्ड़ी तुस दिक्खा दे ना, एह् सुद्धमहादेव दा गुप्त आई दी ऐ गंगा मैया। इत्थै जिन्नियां बी हस्तियां न, सारियां आटोमैटिकली शक्ति कन्नै गंगा मैया कन्नै चली जंदियां, टुरी जंदियां न। सामनै इत्थै खबरै कुसै दी मौत होई दी, हस्तियां जेह्कड़ियां न, इत्थुआं आटोमैटिकली छप्पी जंदियां, पता निं लगदा कुत्थै जंदियां, कुत्थै नेईं जंदियां। हून अस तुसेंगी पूरा इत्थुआं ना पूरा दसगे। असें माड़ा हारा रेता खोतरना, भला दिक्खना कि इत्थै गंगा मैया निकलदी जां नेईं। मगर एह् गंगा मैया गै, गंगा मैया की जै। ते एह् ऐ, हून असें कोई जगह दिक्खनी ऐ पुल्ली नेईं, असें उत्थै बौह्ना। ओह् तुस सामनै दिक्खी सकदे, जूम करने दी कोशिश करगा। इत्थै मते सारे लोकें दे संस्कार होए दे न, है ना? ते एह् सामनै तुस लकड़ियां बी दिक्खा करदे ओ। और सारें कोला ओह् दिक्खो जी, ओह् पराने बेल्ले दे मैह्ल बने दे, राजे महाराजें दे बेल्ले दे टैमें दे मैह्ल बने दे न, ओह् अज्ज बी हैन इत्थै। पर इत्थै जिन्ने बी हैन, संस्कार होंदे न। ते इत्थै इक बारी में पैह्लें आया हा, में चल अज्ज, उस बेल्लै मिगी इन्ना नेहा पता इत्थुआं दा, पर हून अस इत्थै दिक्खने आं कि गंगा मैया दर्शन होंदे जां नेईं होंदे। एह् इत्थै असें खड़ोना हून कुत्थै? साहिल जी, इत्थै आवो। हून असें इत्थुआं केह् करना, पानी खोतरना ऐ, तुसेंगी दस्सना ऐ। दिक्खने आं भला किन्ना अस पानी ओह् करने आं, गंगा मैया औंदी उप्पर नेईं औंदी ऐ। एह् दिक्खो जी, एह् तुसेंगी में इस बास्तै दस्सा करदा, कुसै गी लगदा केह् पता झूठ बोला दे होन जां इत्थुआं दा इक फ्राड होऐ जां किश बी होऐ, पर एह् तुस दिक्खी सकदे, छड़ा रेता गै रेता। पर इक चीज होर ऐ, एह् दिक्खो जी, सारे बोलो गंगा मैया की जै। एह् दिक्खी सकदे तुस, किन्ना हारा खड्डा कड्ढेआ। हून दिक्खो, एह् आटोमैटिकली ना भरोचना शुरू होई जाना ऐ। एह् दिक्खी सकदे, पानी कुत्थै ऐ? पानी ओह् ऐ, किड्डे दूर ऐ इत्थुआं ऐ। एह् गंगा मैया गै ऐ, एह् पानी गंगा मैया दा गै ऐ। पर एह् जेह्ड़ा तुस दिक्खी सकदे ओ ना, एह् गंगा मैया स्हेई। ठीक ऐ, केह् पता लग्गा करदा होऐ कि कुसै गी केह् पता झूठ बोला करदा ऐ। हून में इक इत्थै कड्ढी दस्सना तुसेंगी। हून इत्थै दिक्खने भला किन्ना खड्डा कड्ढगे, गंगा मैया ने औना। एह् थोह्ड़ा हारा सख्त ऐ, सख्त इस बास्तै ऐ कि इत्थुआं मिगी लग्गा दा गड्डियां टुरियै गेदियां न। एह् दिक्खो, एह् तुसेंगी इत्थुआं दी में जेह्कड़ी ऐ ना स्हेई चीज दस्सा करदा। एह् दिक्खो जी, एह् दिक्खो, एह् कड्ढेआ, एह् ऐ शक्तिशाली चीज। दिक्खी सकदे तुस, एह् आई गेआ पानी। किन्ना तौला पानी आवा करदा ऐ। एह् पानी नेईं ऐ दोस्तो, माफ करेओ, एह् गंगा मैया ऐ। हून तुस एह् बी दिक्खी लैओ, एह् दिक्खो, ऐ पानी, एह् दिक्खो, एह् ऐ गंगा मैया। इत्थुआं दी एह् मान्यता ऐ कि इत्थै शिवजी हुंदे सारें कोला मते गै मते ज्यादा मंदर न और पिंडियां न। एह् तुस दिक्खी सकदे, एह् बी दिक्खी सकदे। एह् दिक्खो, तुं'दे सामनै लाइव पूरा कड्ढियै दस्सा करदा रेता गंगा मैया बिच्चा। करी लैओ तुस बी सारे गंगा मैया दे दर्शन। ठीक ऐ, होई गे दर्शन। सारे जरूर बोलेओ गंगा मैया की जै। एह् दिक्खो, रेता बी आटोमैटिकली भरोची गेआ। एह् दिक्खो, एह् दिक्खी सकदे तुस, एह् ऐ इत्थुआं दी मान्यता। मान्यता इ'यै ऐ। एह् दिक्खो, मते सारे लोक औंदे, दिखदे, दर्शन करदे, टुरी जंदे। हून असेंगी बी, असें तुसेंगी दर्शन कराई ओड़े न, हून अस बी चले आं। दोस्तो, अज्ज दा जेह्का ब्लाग ऐ ना, ब्लाग निं ऐ, इत्थुआं दी धार्मिक जगह ऐ परमंडल दी। असें तुसेंगी पूरा दस्सेआ ऐ, मेरे पिच्छें दिक्खा करदे ओ, एह् सामनै मंदर बने दे न, एह् पूरा तुस दिक्खी सकदे ओ, एह् पराने मैह्ल बने दे न, है ना? एह् तुसें सारें दिक्खेआ। अज्ज दा ब्लाग इत्थै गै खत्म करी ओड़ने आं। ते अगर तुसेंगी एह् लौह्का हारा ब्लाग शैल लग्गेआ होग, अपने लौह्के भ्राऽ दा हौसला जरूर बधाएओ। हर हर महादेव, जै गंगा मैया दी जरूर लिखेओ। राम राम।